हेलो गाइस तो देखा सकबी सुनी ना हमार युवा नेटन के इंग्लिश अमेरिकन पीआर वाला नेता के इंग्लिश इंजीनियरिंग वाला नेता के इंग्लिश और ढुंगा बोकना वाला युवा नेता के इंग्लिश क्या कर इंग्लिश मजा लागत हजुर ना कमेंट करबे ना ढिला नहीं को हेरी ना They have their interest. And I want some fellow Indians to understand this so that I think I can speak a little bit. First, because most of the people are not honest to themselves. So people need to be first honest to themselves, then they can be honest to the society, the city. There are too many ways in front of you, but all the ways will not lead you to the destination. Only one way will take you to your destination, and that way will be shown by your teachers and your parents. भन्नुको मतलब थुप्रै बाटाहरू तपाईको अगाडि देखिनुपर्छ तर एउटै मात्रै सही बाटो हुन्छ जसले तपाईलाई चाहिँ नि तपाईको उज्जवल भविष्यतर्फको गन्तव्यमा लैजान्छ। त्यो बाटो देखाउने व्यक्ति भनेको गुरु गुरुआमा र तपाईको आमा बाबा। तपाईको आमा बाबा र टिचर्सले भनेको कुरा मात्रै मान्नु, अरु कसैले भनेको